A5. Bhakti bentukan awartaw sumiyan, Dinmashi karzan, upkar mantan, Jinientam tuja veche denya somya, Kite pati amide. Mogan tuja somya amka tuwe paslay, Rakyal daye tuja. Karza mona namka tuwe ikwotaylay, Gupan Krista Jesucha. Bhakti bentukan awartaw sumiya, Dinmashi karza, upkar manta, Jinientam tuja veche denya somya, Kite pati amide. आयची मिसां हे पर्यंत सविता and लॉन्सन पिंटो देवाकर जावन हे मीस दिला. विवियन लॉरेन्स आणि डॉली मारिया देवाकर जावन हे मीस दिला. देवादीन सेबॅस्टियन आणि क्रिस्टीन वेगसाच्या आत्म्या खातीर मीस दिला ग्रेगरी मोंतेरो. देवादीन आल्बर्ट डिसोजाच्या आत्म्या खातीर मीस दिला डॅरन पिंटो आणि कुटाम. देवादीन एम्मी पिंटोच्या आत्म्या खातीर मीस दिला कॉनी पिंटो. आज आसऱ्याच्या निवासांक सकाळींची ब्रेकफास्ट दिल्या विवियन लॉरेन्स आणि डॉली मारिया. ह्या दानीचो आमी उपकार बावडता आनी देव बरें करूं म्हणटा. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी. आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो. आज पवित्र सभा बागेवन जुझेवास हाची परब आचरण करता. जुझेवास आमच्या मंगळुरांत 4 वर्सां जियेलेलो एक संत. 1681 तावन 4 वर्सां, थोडे म्हणटा 3 वर्सां तरी कॅनराचो विगार जावन गोंयांत हांव ताका हांगासर धाडिल्लो. आनी हांगासर ताणें 2 चिंतपाच्या लोकां मदें तांकां एकवट हाडचे पसत वावर केल्लो. पद्रवादो आनी वतिकानाच्या ह्या 2 झगड्या मदें आसल्या संबंधाक एक बांद घालचे वावर ताणें केल्लो. आनी अशें पबी सभेंत एक विशेष बळादीक शिकोणदार तो जावंक पावलो. कशें मंगळुरांत तशें उपरांत गोंयांत आनी त्या नंतर श्रीलंकांत ताणें वावर केल्लो. आनी श्रीलंकांत वावर करून थंयसर ताचें जिवीत ताणें समर्पीत केल्लें. आनी आमच्याच काळार आमच्याच पापसेबान म्हणल्यार बरी ताका थंयसर सांत म्हणून पासारलो आनी श्रीलंकाचो आपोस्तल म्हणून ताका उल्लेख केलो. आज ताचो उडास करतना आमच्या सजारासच्या जुझेवास घरांत आसच्या मलगडा याजकां पासत आमी मागया आनी सांगातास सर आमच्या भावा भयण्यां पासत आमी सुवार्थ परगट करचो वावर सुम्यासो करूंक ह्या सांतातान बळ सकत मागया. हें बलिदान पवित्र रितीन भेटोवच्याक आमचे पाताक आमी वळखून घेवया. आमी सांगाता उसारन म्हणया. हांव पातकी सर पदवेदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव उसारून सांगता. मनान चिंतून तोंडान उसारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यात. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो व्हड अपराध. ह्या पासत भग्यान सदां संकार मरयेक सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक
आणि तुमकां भावा भयणीनो म्हजे खातीर आमच्या सरस्परा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना मागता. सर पदवेदार देव आमची काकूत करूं आनी आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. आमेन. सुमिया काकूत कर, सुमिया काकूत कर, Krishna काकूत कर, Krishna काकूत कर, सुमिया काकूत कर, सुमिया काकूत कर. महिमा देवा उंचरी आणि शांती ताच्या इष्टा संसारी सर्वेश्वरा देवा सर्गींच्या राया सर्वदेवा देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता. आम्ही तुका दिनवासा तुझ्या वैभवापासून आम्ही तुका वागणता. सुमिया जेजू ख्रिस्ता बापाचा एकच पुत्र सुमिया देवा देवाचे शरीर तू संसाराचे पाप काटायांची काकूत कर. तू बापाच्या उच्चात बसलाय आमचे मागणे मानून घे. की त्या पवित्र संगती देवा बापाचे महिमे जेजू ख्रिस्ता एकलोच तू पवित्र एकलोच तू ईश्वर एकलोच तू परमेश्वर. प्रार्थुया. आमच्या आत्सवां खातीर आमी मागया. देवा आमच्या सर्गीच्या बापा तूं बाबत्यांचो उजवाड आनी आत्म्यांचो गवळी तुज्या शेळयांक उतरान सोरोंक आनी देखीन सोलोंक बागेवों जुजे वासाक पवी सभेक तुवें दिलोय. ताच्या विनवणेन ताणें उतरान शिकयलो तो बाबार्थ सांबाळूंक आनी देखीन दाखयलेली ती वाट धरूंक आमकां फावो कर. आमच्या सुमिया तुज्या पुता जेजू ख्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सवें पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससनाक. इजाइया प्रवाद्याच्या पुस्तकांतले वाचप. पर्वतार कितली सोबीत पावला ती संतोष असो संदेश हाडून येतल्या दुतांची. तो शांती परगडता बरी खबर हाडता सोडवून बसयता आनी सियोनाक म्हणटा तुजो देव राजवट चलयता. आयक तुजे राखणे आपलो ताळो उबारतात. ते सगळे संतोषान बोब मारतात कित्याक ते आपल्या दोळ्यांनी सियोनाक परतून येता त्या देवाक पळयतात. जेरुसलेमाच्या पाड पडलेल्या जाग्यानो सांगाता मेळून बोब मारा. संतोषाची गीता गाया कित्याक सर्विस्पोर आपले परजेक बुजयता. जेरुसलेमाची तो सोडवण करता. स राष्ट्रांच्या दोळ्या मुखार आपलो पवित्र बावळो प्रदर्शित करता.
पृथ्वेच्यो सगळ्यो शिमो आमच्या देवाची सोडवण देखतल्यो. देवाचे उतर हे. देवाचे वडुपकार. श्लोक सगळ्या संसाराक वसून शुभवार्ता प्रगट करा. सगळ्या संसारार बसून शुभवार्ता प्रगट करा. सरस्वरा वाकाना सर्व लोकांनो ताका नावाडा सर्व जनांगानो. श्लोक सगळ्या संसाराक वसून शुभवार्ता प्रगट करा. बलवंत ताजो मोग आमचे ते चसनाग विश्वासी आमचो देव. श्लोक सगळ्या संसाराक वसून शुभवार्ता प्रगट करा. उद्गार देवान संसारासून असे मोकेलो आपल्या एकल्याच पुत्राक वोगोवन दिलो. देवान संसारासून असे मोकेलो आपल्या एकल्याच पुत्राक वोगोवन दिलो. हालेलुया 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 हालेलुया. सरेश्वर तुमचे सवे असो. तुमचे सवे असो. मार्का प्रमाणे जेसू ख्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका सौम्या. एक दीस एक खोडकार जेसरशी येवन ताचे मुखार सर पडोन अशें परते लागलो. तुवें कुशी वेल्यार तुज्यान म्हाका नितळ करूंक जाता. जेसूक ताचे सुरसुरे भोगले. ताणें आपले हात उबारलो आनी ताका आपड म्हळें, हांव कुशी व्हरतां, नितळ जा. तक्षणच ताचे कोड नापयस जालें आनी तो नितळ जालो. उपरांत जेसून ताका कडक ताकीदीन म्हळें, पळय, ह्या विशीं कोणाकय सांगिनाका. सीदा ह्या जागासरच्यान वचून तुका दाखय आनी तूं नितळ जाल्ल्या खातीर मैजेन फॉर्मली खानीक भेटय. ही समेस्तां क्रुस्वासांव. पूण तो भायर गेल्लोच सगळ्यांतल्यांनी ही खबर प्रगट करूंक लागलो की जेसूक खंयच्याय शहरान उक्त्यान वचूंक जावंक ना. देखून एक सुऱ्या सुवातेनी ताका रावचें पडटलें. तरी चारय कुशीचो लोक ताचे सरसीन येवन आसतलो. देवाचें उतर हे. वखणी तुका क्रिस्ता. कोडकाराची गजाल बिरमोतीची कित्या म्हळ्यार तो पळोवंक सोबीत दिसना. कात सगळी ताची कोडान बुडल्या आनी त्या काळार त्या पिडे वखदना देखून बदलोवची पिडे देखून सक्कडी ताचे तावन पयस रावंक आनी वेगळे रावंक प्रयत्न करतले. अशें ही पिडा कांटाळो आनी लोकांक तावन मेकळे करची जावन आसली. आनी एक ह्या पिडेचो भाग वा गुर्त कितें म्हळ्यार कोडकाराक स्पर्श ज्ञान ना. म्हणजे पांयां कांय तोपलें तें ताका कळना. ताजे शिरो त्या पिडे वरवीं कुरगोवन गेल्ले बरी अशें ताका तें कितेंय लागल्यार तोपल्यार तें कळना. असल्याका पिडेस्ताची गत कितें म्हळ्यार तो कांटाळोचो दुखेस्त मनीस मात न्हय. ताकाय दिसतालें हें कोड कातीचें, ताका दिसता दोळ्याक.
पूण ह्या कोडकाराच्या की चड दुखाची आनी बेसऱ्याची गजाल जावन आसा कोणाक काळजाचें अथवा शेगुणाचें वा मोतीचें चिंतपाचें कोड लागलां तो ह्या कोडकारा भरींच हेरां तावन कांटाळो जोडटा आनी हेरां तावन वेगळो करता कित्याक ताजें साल समकन नडतें हेरांचें मन काळज दुखयता देखून ते मनीस ह्या असल्या दुर्गत असलेल्याक वा पातकाचे कोड लागलेल्याक वायट सवयेचे वळख जाल्ल्या मनशाक ते पयस करतात आनी ताचो सहवास तुटयतात कित्याक ताच्या मोतीक चिंतपाक एक पातकाचें कोड लागलां. आनी ह्या वरवीं जेरेमाया पुस्तकांत 15वो अध्याय 17वो अध्याय 5वी ओळ तो म्हणटा तो मनीस शिरा पडलोलो कोण म्हळ्यार देवाचेर पातये नासतना मनशाचेर आनी धनाचेर पातयेचो मनीस शिरा पडलोलो कित्याक म्हळ्यार तो अरण्यांत एकसुरे सुवातेर तो जियेता ताका कितेंय घडल्यारी ते कळना सुक्या गार जाल्ल्या त्या झाडा बरी तो आसता कित्याक ताकाय स्पर्श ज्ञान होगडायलां. 10 जण कोडकारा पैकी 9 जण कोडकाराची स्थिती तशीच आसली. तांकां बरें जाल्लें गूण जाल्लें कात बरी जाली हें भायल्यान ताका दिसल्यारी देवाचो हात देवाचें बरेंपण देवान केल्लें देवान दिल्लें म्हूण वळखूचो स्पर्श ज्ञान तांणी होगडायलां देखून तांकां सुमयातेय फाटी येवंक जायना. देखून हो कोणा पळय पातकाचें कोड लागलां ताणें स्पर्श ज्ञान होगडायलां देवातान पयस आसा देखून ताच्या बोवार कितेंय कुरपेचें काकुळतीचें बेसांवाचें घडीत घडल्यारी तो स्पंदन करूंक शकना कित्याक ताच्या भावार्थाच्यो शिरो कुसोवन गेल्यात कोरगोवन गेल्यात. देवाची हाजिरी तो बगना कित्याक ताचो विश्वास धनाचेर आनी मनशाच्या बळाचेर न्हू सरस्पती आसना. देखून हे पाताक हांवें केलां दुसऱ्यांक हांवें दुखयलां म्हज्या वर्तना वरवीं हेर म्हजे तान पयस वेतात म्हणून ह्या पातकाचें कोड लागल्या मनशाक तें कळना. देखून कितेंय चुकी जाली कितेंय सडणें जालें कितेंय परमोस जाली ह्या वेळार ताणें हेरांक दुरसोवचें तांच्या विशयांत कोडी काडचें न्हू आपणाक विशयांत तो चिंतिना आपणाचे पाताक म्हूण तो वळखना. ह्या वरवीं ताची दिश्ट ताची नदर हेरांचेच आसा देखून तो अंतस्करणाची जडती करच्यांत वा आपणें कितें सूख केल्यांत ते पारखुच्यांत सलवता. देखून असल्या कोडकाराची गत पातकाचे कोड लागल्याची ती बेसाऱ्याची जावन आसा कित्याक तो ताचे पाताक केदींच वळखूंक शकना कुमसार जावंक शकना स्वारी म्हणूंक शकना कित्याक ताजो स्पर्श ज्ञान ताणें होगडायला. आमी हांव पातकी म्हणून मिसा वेळार आराम केल्लें भोवशा तोच स्पर्श ज्ञान होगडायलें आमचें तें आसूंक पुरो. आमी हेरांक दुखयता हेरांतान वेगळे आसा हेरे आमकां कांटाळटात आमच्याच चुकी वरवीं म्हणून आमकां तें कळना कित्याक तें वळखोवचें पाताक जाण जावचें आनी जेजू सेवेचें देवाच्या कृपेचें तें अवकाश जावन आसा. तर मागीर आमी जेजू आमकां गूण करूंक बरें करूं येता आसतना आमच्या तसले अवगूण वळखून सारकें करूंक कृपा आमकां मेळच्या. C49. आणि वाण बापा तू स्वीकार कर माझा रक्तान ख्रिस्ताचा रूपांतर कर मोरये परी जीवन आमचे तुका भेटयता
जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता तुजी उतर आयकूंक कुर्बेस्त आमकां कर तुजी कुशी पाळूंक कुर्पेन आमकां भर पेल्या सेवेन जीव उदार आमकां कर मोरयेचे आदर्श घेव धैर्यान आमकां भर म्हज्या बाबा भयणीनो म्हजें आनी तुमचें बलिदान सरपदवेदार देव बापाक मानता सारकें जावच्याक मागात हे तुमच्या हातांचे बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या आख्या पवित्र देवाक सर्वेस्पर मानून घेव सरपदवेदार आनी भोवत्या देवा तुझ्या भाग्यवंताच्या जुजेवासाचो उगडास हो याज्ञ समर्पण तुझें तोरपण आमी वळखून घेता आनी तुझे मुखार सरपटून तुका उलो मारता आमच्या गोवळ्या खाल तुझ्या मोगान जियोन ससनाची सोडवण जोडूंक आमकां फावो कर तुझ्या पुता जेजूचे नांवी आमेन सर्वेस्पर तुमचे सोवे आसो तुमचे सोवे आसो आमची काळजां उबारुया आमी ती सर्वेस्परांत उबारता सर्वेस्पराक आमच्या देवाक दिनवासुया वश आमी करूंक फावो सर्वेस्परा पवित्र बापा सरपदवेदारा आनी ससनाच्या देवा सर्व काळी आनी सर्वताय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिनवासूंक फावो हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो जुजेवास तुझ्या भक्ताच्या मनाक ही परब संभ्रमूंक तुझ्या पवित्र सभेक तूं फावो करताय ताचे पुण्यावंत जिवीत आमकां धैर्य दिता ताचे शिकोवन आमचे गिन्यान उजवाडायता ताच्या मागण्याच्या धर्मान आमकां तूं सांबाळताय देखून देवदूतां आनी भक्तां सांगाती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता दरबारांचो सर्वेश करतो सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवान ओन सर्गी तुका जय जय सर्वेस्पराचे नामी येता ताका जय ओन सर्गी तुका जय जय बापा करोस तुम पवित्र तूं सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हण मागता जावन ती आमकां आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगात आपल्या कुशेन कश्ट मरण सोसूंक आदीं ताणें उंडो घेतलो तुका दिन वाचून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी सोमेस घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची तेच परी जेवण जातस ताणें काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी सोमेस घेयात आनी अंतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सस्नीक कराराचे रगात पातकांचे बक्षाणे मेळच्याक तुमचे पासत आनी सोमेस मनशा पासत हें वारू तेणें हें म्हज्या उडासाक करात बावटा सगुट परगटुया तुझ्या कुर्सानी पुन्हा जीवन पोणावर तुवे
आमकां सोडयलायचो मिया संसाराच्या सोडबंदारा आमची सोडबंद कर. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जिवनपणाचो आमी भक्तीपणी उगडास करता आनी हो जिविताचो मुंडो आनी सोडवणेची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सभा करूंक आमकां पव केल्याय देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड रग्गा सवतल्या मातसो मेजतां पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सरेस्परा आख्या पृथ्वीचेर विस्तारलेले तुझ्या पवित्र सभेचो उडास कर. फ्रांसीस आमच्या भगवंत बापा, पिता पौल साळर आमच्या गोळी बापा आणि सगळ्या सखी वर्गा बराबर तिका प्रिती मोगान वाडय. पुनर्जिवनपणाचो भरवसो धरून मेल्यांत ते आमच्या भावा बहिणीची काकुळट कर. तांकां आमच्या इश्टागतीन मेल्ल्या सोमेस्तांक तुझें परसळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आम सोमेस्तांची दया कर आमी मागता. अहंकार मरे देवाचे मेळ संगती भाग्यवन सुसो पती भाग्यवन तांतोन भाग्यवन धर्म तांसर काळी तुका मानवाल्यान त्या सगळ्या भक्ता बराबर सस्नाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या सांगाता तुझे महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुझ्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा सोरवंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सुडवंदराची आज्ञा मनान दवरून ताणें शिकयलेले मागणे सांगता म्हणया. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज समका येव तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो ग्रास समका दी आनी आमी आमचे चुकल्ल्या बक्षितां तशी पातकां बोगस आनी आमकां ताळणें पडोवंक दिवं नाका पर वायटांतली आमकां निवार. सर्वेस्परा सोर वायटांतली आमकां निवार. दया करून या जिवितान सवस्काय आमकां दी. सर्गीचे भाग आनी आमच्या सुडवणारा जेजू क्रिस्ताचे येणे बरवश्या नात्रेकतल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांत सुटय आनी सर्व आकांतांतली वाटय. सोम्यान जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदुतां म्हळें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकाचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या बाबाटाचेर दिश्ट घाल आनी तुजे खुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तूं जी येताय राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. सोम्याची शांती सदांकाल तुमचे सोवे आसूं. एकामेकाक आमी शांती दिवया. देवाचे शेळे संसाराचे पाप काढतेले आमची काकृत. देवाचे शेळे संसाराचे पाप काढतेले आमची काकृत. देवाचे शेळे संसाराचे पाप काढतेले आमकां शांती दे आमकां शांती दे. ओ जेजू देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळयेच्या जेवणाक आमकां पेयल्यांत आमी सुभागी. तुम्ही म्हाका पावना पूण तुज्या उतरांच म्हाका भलायकी मेळटली.
D69. ओंकार शांतीचा गौरा आमच्या दयाळ सर्वोन्नारा जेसू आमच्या पोसणारा लाभ जीवे जीवदातारा इतली मोवाळ काकण तुझी असीम दयाळ सर्गींची दैविक आनंद दुष्कर्ची पवित करची नामची मोगाळ शांती सागरा आमच्या दयाळ सर्वोन्नारा जेजू आमच्या पोसणारा लाभ जीवे जीवदातारा आमच्या कर्जानी करबेडा पाटळ सांगात आमच्या पैना सेवे स्पिरितान आमकां भर पावय दयेन सर्गा मोगाळ शांती सागरा आमच्या दयाळ सर्वोन्नारा जेजू आमच्या पोसणारा लाभ जीवे जीवदातारा प्रार्थूया. सर्पद्वेदार देवा, तुवें आमकां दिल्ल्या पवित्र जेवणान आमी दादोशी जाल्या. भाग्यवान जुजे वासाची देख आमच्या दोळ्या मुखार दवरून तुजी सेवा सदां भक्तीन करूंक आनी मोगान आनी सुडसुडायेन आमच्या बाबा भयण्याच्या गरजांक पावोवंक आमकां कृपा दी म्हूण मागता. तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो. तुमचे सोवे आसो. आनी सर्पद्वेदार देव बाप आनी पूत आनी पवित्रोत्म तुमचेर आशीर्वाद घालून आमेन. वचून येयात क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा. देवाचे व्हड उपकार. भाग्यवान सेवास बापा उगला पाणी मांतुका कृपा मागून दियाका विज्ञान सडेनाका Jesus करो शिस्तू साला
Subliada que amogada tu vendilor, Bakevan sevas papa, Oglapani mantuka, Kurpa makam diyuka, Vignan sadinaka. सकाळची भेटवणी येजूसच्या देवी काळजा आयच्या दिसाची सर्मची मागणी कमानी कष्ट आमच्या बदकांच्या परिकपणापासून आणि अवतरणच्या बोपोळी सक्रमेंतान तुका आस्कला नासतना भेटवच्या समय स्थिर हृदयापासून भगवंत ओंकार मुरयेच्या कथावेन काळजा मारिफात हांव तुका भेटयता प्रत्येक जावन मागण्याच्या अपोस्तलाच्या हृदयापासून आणि पापसाहेबान ह्या महिन्यान दाखवून दिल्या हृदयापासून हे सर हांव तुका भेटयता सर तुझे पासून येजूसच्या पवित्र काळजा येजूसच्या देव काळजा तुझे राजे आयच्या दिसाच्या आमच्या मागण्यान आणि बऱ्या करण्यांक मेळची सर शिक्षा माफी जोडूंक हांव खुशी व्हरता सुम्या जेजू तुझ्या देवी काळजाच्या ससायेन राख आमच्या भगेन पापसेबाक जातो ताका उजवाड गटांनी बुजोवन म्हजे देवा म्हजे सेवा हांव तुझ्या पांयांक पडटा हांव तुका अर्घा दिता अंतस्करणी नमस्कार करता और तुजो उपकार मानता कित्याक तुवें म्हाका रचलय म्हूण निश्क्रिस्तांव केलय म्हूण आज पर्यंत हांव सांबाळ्ळय म्हूण जशी बरी रात दिली तसो बरो दीस सेवा म्हजो आत्मा म्हजी कूड तुज्या हातांत दिता म्हजी चिंतना म्हजी सोब म्हज्या आयच्या दिसाची कश्ट आनी करण्यो तुका समर्पिता तुझ्या ओडा मनाक म्हज्या बदकांच्या बारीकपणाक म्हज्या जेजू तुझ्या कुर्सेच्या कश्टांच्या आणि मरणाच्या अपण्यापासून मोक्षी म्हजी सुमेज पातका म्हज्या पातक्याची कबूल कर देवा पवित्रज्ञा दिसेबा तुझी कृपा आयच्या दिसा पातकांत पडना जावच्या तुझे उपदेश सांबाळूं म्हजे कायदे पाळूं म्हजे पातक्याची काकूट कर म्हाका पातक्या मोक्षी पवित्रचे विधान सर्वेस्परा देवा तू एकच देव आणि एका देवातेंत एक जण बाप पूत आणि पवित्र आत्मा म्हूण हांव तीर्सत म्हणटा तुजो दैवीक पूत मनीस जालो आणि आमच्या पातकां खातीर मेलो आणि जिव्यांची आणि मेल्यांची मनसुबी करूंक येतलो म्हूण हांव सत म्हणटा ही सता आणि कॅथोलिक सभा शिकयता ती सर सुता हांव सत म्हणटा आणि उसारता कित्याक तूं सस्तीक सत आणि जनवाय आणि तुवें ती उगडापी केल्यान तूं फटयनाय वा फटवून पडनाय या बावरतान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता आमेन. परवशीचे विधान सर्वेस्परा देवा तुजे कृपेन सर म्हज्या पातकांचे बक्षणे आणि हे जिणे उपरांत सस्तीक सुख जोडतलो म्हूण हांव बरो आसता कित्याक तूं सर पदवेदार विश्वासी दयाळ आनी काकूळदार आणि तुवें ते बसयलाय या बरोशान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता आमेन. मोगाचे विधान सर्वेस्परा देवा सर्वस्तू प्रासड हांव तुजो मोग करता आणि तुजे पासून म्हज्या पेल्यासोय हांव मोग करता कित्याक तूं व्हरतो अपरिमीत आनी सर बरो आनी सर मोग तुका फोव ह्या मोगान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता आमेन. दुखीचे विधान म्हज्या देवा सगळ्या म्हज्या काळजान सर म्हज्या पातकांची हांव दूख धरता आनी ती कंटाळटा कित्याक तांचे वरवीं तुजी नितीची शिक्षा म्हाका फावो जाली पूण चड करून तुका भोव बऱ्या आणि सर्वस्तू प्रासड मोग फावो जाल्ल्या देवाक हांवें अपमान केलो देखून तुजे कृपेच्या आदारान आनी उपकारां पता करना म्हूण आनी पदकाचे सुमय शिकयतले म्हूण तिर्नेचेव करता आमेन. सुमयच्या आवडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्यावर भीती गरजेच जाली नमान मरी एकटपेन भरलेले सुमची जे सांगता स्त्रियां भितर तूं सुदेवण सुदेवी फळ दिगशीचो जेजो भगवंती मरिये देवाची माये अमाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आपले सुमयची साकन तुझ्या शब्द प्रमाणे म्हणजे ते नमान मरी एकटपेन भरलेले सुमची जे सांगता स्त्रियां भितर तूं सुदेवण सुदेवी फळ दिगशीचो जेजो भगवंती मरिये देवाची माये अमाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो नमान मरी एकटपेन भरलेले सुमची जे सांगता स्त्रियां भितर तूं सुदेवण सुदेवी फळ दिगशीचो जेजो भगवंती मरिये देवाची माये अमाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भगिनीची देवाची माया मोबासो तुनेती कर क्रिस्ताच्या बसणे कमी फौजांचे खातीर प्रार्थया येसु म्या बुड्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझे पुतान क्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाणतल्या
त्याच्या कष्ट आणि कुर्सावरवी जीवनपणाचा आनंद कमी पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या आत्म्यामध्ये पाहता आमेन. महिमा पाक आणि पुताक आणि पवित्रज्ञा जसं आधी तसं तांचं दान सर्व दान महिमा पाक आणि पुताक आणि पवित्रज्ञा जसं आधी तसं तांचं दान सर्व दान महिमा पाक आणि पुताक आणि पवित्रज्ञा जसं आधी तसं तांचं दान सर्व दान देवगले आपले आमजटण्या सर्गिंचते मका दिलाय तुझे बेन मुझी मोत सोडाय मका राख आणि सांभाळसले आमेन. जुबले वचे मागणे सर्गिंच्या बापा तुझ्या पुता जेजू ख्रिस्त आमच्या भावाते तुझे आमका दिलेलो भावाड आणि पवित्रत्म्याद्वारे आमच्या काळजान जळलेलो सेवे शोधिवो तुझ्या सर्गिंच्या राजाच्या येण्याक आमचो भाग्य अत्रेक परत जागृत करू तुझी कृपा आमका तकन असताना स्वार्थाची बी पोषण करतेली जाऊन रूपांतर करू. एक नवं स्वर्ग आणि एक नवी पृथ्वी असं जाऊन खंडित भरवशान मनुष्य कुळ आणि सगळे शिष्टते ते बी रूपांतर हाडू तेच नाव वाईटाची सकट पुत्ती नाश जातली तुझी महिमा ससनाक वर चलतली. जुबलेवाची कृपा बरोवशाची यात्रिका जाऊन असता आमचे ते सर्गिंच्या दुर्व्या दिवशी अतिरेक नवो करू तीच कृपा सगळे पृथ्वीर आमच्या सोडवंदर असो आनंदाने समाधान पसारू. ससनाक आशीर्वादी चालले आमच्या देवा तुका सदांकाळ महिमा आणि ओगलाब जाऊन. मुगाळ पुत्राळ सोवे अंकार मरे आशीर्वादी आमकार मगीन कृष्णाची कृपेने निरोम कामचे देवा आमच्या दुश्मनांते बापाचे पुत्राचे आणि पवित्र रत्नाचे नवी आमेन.